ये देख चिंटू के मम्मी का करत हे। चूल्हा जलावत हे जी। का बनात हस? मोठा रोटी। मोठा रोटी। अउ चिंटू बर? चिंटू खा के तो चिंटू खाई। चल बेटा, घूमे ला, है ना? चल बेटा, घूमे ला। बाहर मत ले, वो मामी बाबा जाके देखी। जल्दी बना, भूख लगत हे। तो दिन भर भूखे लगत हे। तो सुबह सुबह नहीं लगे, तब बोल भूख लगत हे। सुबह सुबह ले नाश्ता खाए। दितकी कन खाथे ना, दितकी कन। अब भूख लगत हे। क्या भूख लगत हे, भूख लगत हे। तो बना तो हो गई। लाइटर लेबे? ले लाइटर ले। तो तातू हे वो। तातू। पानी बरसात में ना लकड़ी छेना मन थोड़ा सीता जा रहिथे ना, ओकरे वजह से थोड़ा टाइम लेथे जले में। पन्नी कर देथों जल्दी बरे। ए दे। मामी पापा। खुश रहो। खुश रहे। बाय। बाय। हाँ। कहाँ जात बेटा? कोरबा जात किथे? गाड़ी में जात ना? कहाँ जात हे? चिंटू, हम जाते कोरबा। अपा कर दे। अपा कर दे। अपा कर दे बेटा, टाटा कर दे। अपा कर दे। बाय कर दे। बाय कर दे। ये दादा, ये दादा, ये दादा, ले भाई। रसगुल्ला? रसगुल्ला दिखा, रसगुल्ला गाँव के। बढ़िया। बोल नहीं आके बनाए ला? हैं? अम्मा अउ नानू बनात रहिसे, मैं ह नहीं बनाए रहेंव इसने रोटी एको पई। अम्मा बाबू मन ज्यादा बनाए हे वाले रोटी ला। देखत हव ना, वैसे बना ले, हाँ, अब काम चलाऊ बनाए पड़थे। हाँ। चल। कहाँ जाओ? बाबूजी रोटी बना के चल दे, खाऊँ। चटनी पीसबो, चटनी बेटा। नहीं जा। ना देख लिए, चलो ती। दिखा रोटी। थोड़ी रोटी है बीच में। पूरा तो काजी दिखतो दे। बाबू। दाल लौकी बना दो। एक, दो, तीन, तीन, दो, आठ। आठ, तीन, हाँ, भागत हे। मामी, चल देख मामी। हाँ, चल। ध्यान देख बेटी। टोइंग, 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 टोइंग। अब हो गया तैयारी? का चीज की तैयारी? खाए पिए के। खाए पिए के नहीं करे नाश्ता। भूख लगत हे। जितकी भर रोटी दे, नान करो। तो कतका बड़े खाते? अब्बड़। त काबर नहीं खाया था? त खा जा सब लता। हैं? त खा जा सब लता। मैं खाए हूँ। पहली तो ही मन खाया, ओकर बाद तो मोला दे है। पूरा कुछ नहीं आ गया यार, मैं साइकिल चलाया बहुत दिन बाद। तो देखी नहीं इसमें, चलाए चल। हाँ, तो वो दिन तो मैं बैठे रहे, वो दिन वीडियो बनाए तेन दिन स्टेडियम में, वही देखे आज पूरा ब्रुक्स स्कूल ले गोल, स्टेडियम में गोल घूम के आए हैं। वीडियो नहीं बना पाए हम। तो का का साग बनात हस? एक तीन पनिया भाजी अउ दाल, अउ देखूँ कुछ के चटनी बनाहूँ त। टमाटर? अभी नहीं सोचे, टमाटर के हो चाहे आलू के। खाने वाले भात बहुत दिन बाद। बनने वाला है, थोड़ा से हवा ले ले, ओकर बाद फिर तैं नहा, तब तक पूरा कंप्लीट हो जाही खाना, तो फिर गरमे गरम खाबे। वाह। अम्मा बाबू मन कुंदरू टोरे ल गे हे, मैं चिंटू ल राखत हंव, ए दे। ले बेटा, चश्मा लगा दे। हाँ। ये चिंटू के चश्मा कैसे लगिस बताहा? हाँ चिंटू? मम्मी लगा दे। मम्मी लगा थे, हाँ। ए दे, मम्मी भी लगा लिस रे। आँखी ल कोचक दिच रे। ए दे। ऐसे लगथे बेटा। हाँ। हमर सब्सक्राइबर मन के जेकर बर्थडे हे ना, उनकर नाम मैं हा कॉपी में लिखवात हूँ, अउ तब तक मैं हा एला खिलात हूँ। बर्थडे, बर्थडे बोल ना। केक दिही बेटा, केक। बर्थडे के दिन नहीं बोला, केक मिलथे ना बर्थडे। हाँ, बर्थडे कहिथे। अउ चश्मा ढीले बोल, बर्थडे, बर्थडे कही। हाँ, बर्थडे, बर्थडे। हाँ। हैप्पी कहि तो, हैप्पी बर्थडे। हाँ, हैप्पी बर्थडे। हाँ, अरे चिंटू चश्मा पहिरात हे, आप मन ला पहिन लेवा ऐसे। इधर ठीक से लगा ले। ए दे बाप बेटा खड़े हे मेरा, नहाए वहाए नहीं हे, खाना जल्दी बना, भूख लगत हे कहत रहिसे, अउ खाना बन गे हे कब के, अउ एहा घूमत हे। ए दे, ए जब भी वीडियो में आही त बस भूख लगत हे, भूख लगत हे, ऐसे बस कहिथे आप मन ला सुनाए बर, ताकि आप मन मोला बोला कि एला मैं कुछ खवाओं नहीं, है ना? अउ ए दे, खाना के सबूत देख लेवा, ए दे। पेट। शादी के बाद बाढ़ी जी। हाँ, शादी के बाद पेट बढ़ गे का। ओकर ले परिवार हम स्लिम फिट बढ़िया रहे हन। है ना बेटा? पेट भर रहिथे तब भी से बस मजाक करथे, भूख लगत कहिथे। है ना दुर्गा? नहीं करा भाई। हाँ, बेटा। ए दे पद्मा मही लेके आहे हमर बर। अरे, पी लो, तैसे लगत हे सही में। चल कंसइया बना, फिर अभी कंसइया बनाबे टोरा का। नहीं पता मोला तो, जे अभी तो खाना बन गे हे, अभी खाना बन गे हे, अउ हमन अभी थोड़ा से हवा लेत बैठे हन। हन चिंटू? हाँ। तै तो सो रहे है ना? उठ गे अउ खाना भी खा लिए। साग तो नहीं रहिस हे? नहीं रहिस त चटनी में खा ले। का के? टमाटर के। अउ बचे का भात? हाँ, भात बचे हे। भूख लगत रहिस, बहुत जोर से भूख लगत रहिस हे। अब मोला भूख लगथे ना, तब ऐसे लगथे जैसे मोला चक्कर आ जाही। सांस बढ़े लगथे एकदम। मोर यही समस्या है कि मैं खाली पेट नहीं रह सकूँ। तब भूख लगथे ना, त मैं खा लेथंव। अउ अभी सब कपड़ा ला अम्मा निकाल के रखे रहिस हे, पानी गिरत रहिस त। अउ अभी मैं हा उठ के खाना वाना खा के अभी एला घरियात हंव। अउ अभी ओती चढ़ाए हंव चाय, नाना ला चाय पिए के आदत हे दूनों टाइम। त सो के उठ गे हे, अब जात हंव ओला चाय दे के आहूँ, कपड़ा ल घरियाए के बाद, ओकर बाद फिर ना धोहूँ मांजहूँ, ओकर बाद फिर तैयार होके फिर सीधा आप मन से मिलहूँ, ठीक है ना एक बात बतावं? भूख रहे त हमू मन खाथन। अउ नींद लगथे त? सोथन। अच्छा। अउ भूख रहे त कोन नहीं खाही? हाँ। नहीं त कई प्रकार के भूख होथे ना। अब मोर भूख ऐसे हे, देख, जैसे ना मोर आँखी ना ऐसे अंधेरा अंधेरा होए लगथे, चक्कर चक्कर लगे लगथे ना मोला। मतलब खाता तब तक के तोर में चार्जिंग रहिथे त उतर जाथे। हाँ, बैटरी लो होए लगथे। कई किसम के भूख रहिथे ना। मोर भूख हा ऐसे हे कि एक के दरी ही आ जाथे। थोड़ा देर पहले ठीक रही हूँ, तहले अचानक से भूख एकदम जोर से लगे लगथे। त जात हूँ, चाय ला दे दो नाना ला, नहीं तो फिर वो पूरा बहुत समय हो गया चढ़ाए, अउटत होही घलक, देखत हूँ, ज्यादा मीठा होही तो पानी डाल दूँ। जुगारे, जुगार, जुगार, जुगारे। कहाँ से? चप्पल चिंटू के। चिंटू चप्पल? मतलब सैंडल। सैंडल? रुको, मैं छन्नी लेके आत हूँ जी। का दूध वाले के लाल चाय? कप म नाना बर लेगत हूँ, कटोरी म अम्मा बर लेगत हूँ। ले, कैसे लगबे चाय, चाय पीना जी? नाना, ये चाय। 4 बजे। हाँ, गर्मी में चाय मत पिए करना। हाँ, गर्मी में बरसात लग गया के पानी गिरा थे। सब दिन चाय चलथे, कौन गर्मी अउ कौन बरसात। कौन गर्मी, कौन बरसात कहत हे, सब दिन चलथे कहत हे चाय ह, सही बात हे। यही व्यवहार हे, अउ कई झन के आदत भी गलत पड़ जाथे सुबह शाम पिए के। अउ कई झन मन तो तीन पइत, चार पइत पीथे ना माँ? हाँ, बाबू के आदत बन गे हे ना, सुबह शाम चाय वाला होना चाहिए। अब मैं बनथे त पीथा, मोर आदत उदत नहीं है, नहीं देहा तो मैं पीबो नहीं करंव। चिंटू अभी गे हे ओती बर घूमे ला, तब तक मैं हा कपड़ा बचे तेला घरिया दंव, फेर बाहरे बर हे अउ बर्तन मांजे बर भी हे। ओखर बाद फेर साग भाजी का हे का नहीं तेला देख के तैयारी करे बर हे शाम के खाना बर। है ना। अउ देखत हूँ जल्दी तैयार अगर हो जाहूँ ना, टाइम मिलही, वैसे मिलथे टाइम, निकाले ल पड़थे ना, त थोड़ा बहुत रील्स बनाबो ना। हाँ, रील्स बनाबो। मैंने तैयार हो गया। खाना बन गे, तैयार भी हो गे। अब हाथ धोत हूँ, अब हाथ धोए के बाद आत हूँ मैं, हैं? रात का ड्रेस जरूरी नहीं है। का रात होई जी? 7 बज गए जी। या तो कितनी बजी हुई? हाँ ना, वो क्या हो गया बेटा? कुर्सी उर्सी निकालो। अभी खाना बन गे हे, रोटी अउ अंडा के भुंजिया बनाए ल बाकी हे, लौकी के सब्जी बनाए हँ। मुझे नहीं, आमलेट। आमलेट? मैं आमलेट खाऊं, बहुत दिन हो गए, भुंज खाते रहे। जीतू कहिसे कि सब्जी नहीं खान के, नहीं तो सब्जी बनाहूँ कहि कहत रहे हँ। घुस तो बेटा, बैठन दे न महू ला। खटिया ल निकाल ना जी। खटिया भाई, ओ दे तो हे, ओ दे। एक कनिक ना काय मैं मन ला कतका तकलीफ। रील्स बनाबो कहिके सोचे रहेन तो दोपहर में सो गे रहे हन, अउ अभी तैयार होत ले शाम हो गए। अब पता नहीं अंधियार में बनही कि नहीं, लाइट भी गोल हो गए हे, तो थोड़ा से बैठ के आराम कर लेथन, ओकर बाद फिर देखत हन। जीतू से आप मन ला मिलवाहूँ कहिके कह रहे हैं, तो ए दे जीतू आ गे हे, ए दे जी। ले बहिनी, मोर संगवारी। अभी पता नहीं कितना रिपोर्ट आया। तो आप मन के संगवारी मन के कुछ कुछ क्वेश्चन है, आंसर देना है। आंसर बता। तो हमर संगवारी मन पूछत हे कि तोर हस्बैंड का जॉब करथे कहिके, तो बता दे। Private job. हाँ, कौन सा बैंक में, नाम पूछत हे बैंक के। Axis bank. अउ क्वेश्चन रहिसे कि हमन कहाँ रहिथन कहिके, तो ओखर बर अभी हमन ला माफ करहा। मैं एक बार पूछे भी रहे ना जीतू के हमन हा। हाँ हो, लेकिन अभी हमन कहाँ हन तेला तो ऐसे कई ठो वीडियो में सुन रहे होही, लेकिन ऐसे अभी सामने से हमन नहीं बताए हन ना। तो एक बार के वीडियो में पूछे भी रहे, लेकिन कोई भी मोला आंसर नहीं दिए है, जवाब नहीं दिए है कि बताना चाहिए कि नहीं कहिके। मैं पूछे रहे ना जीतू। बहुत आदमी जानथे। हाँ, जानथे, ठीक है, लेकिन अब मतलब पता है, समय आजकल निगेटिव कमेंट पहले से अभी बहुत ज़्यादा आवत हे। अउ हर झन अच्छा नहीं रहे, ना ही हर झन बुरा नहीं रहे, ये बात ला तो सबे झन जानथन अउ मानथन भी, है ना जीतू? अरे, 0.1% आयस का होथे, मतलब 90%, 99% तो हाँ, अच्छा तो है। मैं पूछे रहे हूँ संगवारी मन तीर के मोला अपन एड्रेस बताना चाहिए कि नहीं कहिके, तो कोई जवाब तो नहीं दिए है, तो मैं कैसे बताऊँ, है ना? तो बता। बहुत कन वीडियो में हवय हमर गाँव के नाम। बस हमर कभी एती कभी ओती, अब तो चलही कुछ दिन वाला बदल दिए एड्रेस। हाँ, बदलने वाला है। बदलने वाला है। है ना? शायद। अउ हाँ, एक ठो बहुत ज़्यादा कमेंट है जीतू कि हमन इहाँ काबर रहिथन, मतलब मैं अपन मायके में काबर रहिथन। त ऐसे पास पड़थे, वो अलग बात है। मतलब कई झन के बोले के मतलब ये है, जानना चाहत हन, कहत हे कि रीज़न का है। मैं पहले भी बोले रहे कि कोई रीज़न नहीं है, जरूरी नहीं है कि हमन रीज़न क्रिएट करके हमन ह बाहर जाइने, जरूरी नहीं है। हंसी खुशी भी बाहर जा, हाँ, जाए जा सकते हैं। त बता दे भाई, तह का हमन लड़ाई हो क्या, मैं लड़ाई हो क्या हूँ कि मैं हूँ कुछ प्रॉब्लम से हमन निकले हन घर से, का चीज है? ना, एक बार कहाँ लड़ी, कहाँ लड़ी होबे? गाँव से। तो कोई लड़ाई झगड़ा नहीं, कुछ चीज नहीं है। अभी बिलासपुर से बहुत दूर पड़थे ना, तो का यहाँ 1 घंटा भर के 45 मिनट में पहुँच जाता तखतपुर। अब ओती कर लोरमी को पार हवे तो समझ नहीं आय ना, बहुत दूर पड़थे। तो हमर कोई लड़ाई झगड़ा कोखरो से नहीं होहे, ना ही मोर ससुराल वाले मन ला मोर से प्रॉब्लम है, ना ही मोला उनकर से प्रॉब्लम है, ना ही कोई ला कोखरो से प्रॉब्लम नहीं है। हमर जिहाँ मर्जी हमन उहाँ हन, अपन ससुराल में भी रहिथन, इहाँ भी रहिथन, अउ अलग जगह में भी रहे हन, पहली भी रहे हन। हो एक पहली व्लॉग बनाते ना, हाँ, तब पता चलता। हर महीना हमन घर जात रहे। हाँ। महीना में एक बार, दो बार इहाँ तक। अउ दो तीन बार हमर जगह भी चेंज हो चुके हैं, है ना? हमन ला जिहाँ अच्छा लग जाए, हमन उहाँ रहिथन। तखतपुर में भी रहेन, बिलासपुर में भी रहे हन, है ना? तो ऐसे कोई हमर ऊपर पाबंदी नहीं है। स्थायी इहें रहे हन, काबर के अब ख्याल रखने वाला भी तो चाहिए ना, बच्चा ला संभालना। अब मोर बेटा कतका उद्विधा है, आप मन देखे छा, है ना? ओकर तबीयत बहुत खराब है, से बहुत परेशान है। जब से हो है, तब से बहुत ज्यादा ओकर तबीयत खराब है। तबीयत ला ठीक होए के बाद देखे चालू करे, मतलब ओकर 6 महीना होए के बाद, है ना? 6 महीना, 7 महीना होए के बाद देखे चालू करे, फिर हाँ, फिर आगे जी। लेकिन ओकर तबीयत है ना, पहले बहुत खराब रहिस, बहुत परेशान रहे ना मन। ओकर जैसे हल्का संभलिस त फिर एकर व्लॉग बनाए चालू होइस, ओकर पहले बनात रहिस, लेकिन डालत नहीं रहिस, डिलीट कर देत रहिस। हाँ, प्रयास कर रहे हो, बहुत पहली के पेट में नहीं रहो तब है के मैं बोल चुके रहे कि मैं व्लॉग बनाना चाहत हूँ। मोला ओतका ज्यादा पसंद नहीं रहिस हे, त ए का बनाए हे, जैसे कह दी तहाँ ले महूँ ध्यान नहीं देव, काबर के ओ समय महूँ स्कूल जात रहे ना जीतू पढ़ाए ले। मैं स्कूल में, मतलब 2 साल पहले, 2017। त फिर महूँ ए बोल दिस ना, अगर उत्साह मोर बढ़ाए रहतिस कि हाँ ठीक करत हस, ले बना ले, अइसे कहतिस त महूँ थोड़ा सा ध्यान देतेंव, लेकिन ये बोल दिस भाई का बनात हस, का हे, अइसे कहिके बोल दिस त मैं नहीं बनाए रहेंव। हाँ, स्टार्टिंग करे बर फेर शुरुआत म मानिस हे फेर, मतलब जब बनाए चालू करेंव त मानिस हे, अउ एके दिन म मानिस हे, अउ एके दिन म ही चालू हो गिस वीडियो बनाना। हाँ जी, तो रिस्पॉन्स मिलिस, अउ इंस्टाग्राम में भी सब कोती आप मन के। चल आ ना, आ ना किचन में, मैं तावा चढ़ा दिए हँव, गरम हो गे मोर तावा, मोला रोटी बनाना हे दे। राम राम बोल दे। जरा मामी मामा क्या कर रहे हो, पूछ तो बेटा। अच्छा, मामी मामा कहाँ गे, बता तो। तो मोला अभी बनाना हे रोटी। हाँ, तो हमन का चीज के बारे में बात करत रहेन, तो आप मन के सहयोग अच्छा मिलिस हे, तो आज इहाँ तक पहुँचे हन। अउ आशा करत हन कि आगे भी आप मन सपोर्ट करहा। हाँ बेटा, अउ मोर सपना ना बस अभी कहाँ तक के हे, अभी मैं कहाँ तक सोचे हँव कि मोला यूट्यूब के जेन अवार्ड मिलथे, पहला अवार्ड सिल्वर प्ले बटन, वो चीज मिल जाए त 1 लाख वाले कहत हे, 1 लाख सब्सक्राइबर। त मोला बहुत ज्यादा खुशी होही। अउ सिर्फ मोरे बस नहीं, आप मन के भी हे, है ना, काबर के आप मन मोर सहयोग करे हा। दिल्ली अभी दूर है। हाँ, लेकिन जाना जरूर है। है ना, प्रयास करत रहिबो। त अभी मैं बना लेत हँव रोटी ना। ठीक है ना, मोर आमलेट बनाबे भाई, आमलेट बहुत दिन हो गया। सबे झन बर बनाहूँ, ये दे रखा है अंडा। ठीक है, बिस्तर लगा दे, देखा तुम काम पूरा होय कि नहीं होय। अच्छा। अम्मा। ये तो बन गया? हाँ, बन गया। चलो बेटा, खाना खाओ। जय आमलेट। Thank you. का चीज बर thank you? मैं कुछ नहीं बोले, हम चाहे तो साग बनाने वाले रहे। ये तो हमर काम हे, हम खुशी खुशी बनात हन, बस एक तारीफ कर दे हन। देखो, मिठाई आज गुस्सा वैसा नहीं मिठाई खाना। गुस्सा वाला खाना। मतलब बस एक तारीफ चाहिए। हाँ। हमार परिवार खुश तो हम खुश। मोर दूध दे दे, दूध। देख मोर बाल ला कैसे खींचत हे। मोर दूध ठंडा कर दे। तो मिर्च मत डालबे जी, है ना? मिर्च कम डाले ना? मिर्ची वाला नहीं बनाया था, बस प्याज और नमक वाला। चिंटो खाते हैं ताकि। मिर्ची नहीं डाले, हाँ, मिर्चा मसाला गर्मी में उसका भी। मिर्चा ला दू टुकड़ा कर। अभी चिंटू ला मैं सोवाए कोशिश करत हूँ, बस मोबाइल बस मांगत हे। हाथी छाती कहत हे, तेला मैं लोरी गा गा के सुनात हूँ, त सुनथे त ओतका टाइम थोड़ा सा जम्हाथे, बाकी फेर हाथी हाथी कहिथे। है ना बेटा, कौन सा वाला लोरी सुनाए बता दे। आवे तो नहीं महू ला, लेकिन अब लइका ल भुलवारे बर जइसना भी होय, अपन जोड़ जाड़ के गा देथों, है ना बेटा? यशोमती मैया से बोले नंद लाला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला। बोली मुस्काती मैया, सुन मेरे प्यारे, बोली मुस्काती मैया, सुन मेरे प्यारे, गोरी गोरी राधिका के नैन कजरारे, कारी नैनों वाली ने, ओ, कारी नैनों वाली ने ऐसा जादू डारा, इसीलिए काला। यशोमती मैया से बोले नंद लाला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला। बोली मुस्काती मैया, सुन मेरे प्यारे, बोली मुस्काती मैया, सुन मेरे प्यारे, गोरी गोरी राधिका के। ए दे कीड़ा, औ! चाब दिस, कहाँ गए? बिस्तर में। मत चाबे जी। ए दे झटकारे तो ए दे ही रे। तो एला मैं सोवाहूँ अब, टाइम हो गया, वीडियो भी बहुत लंबा हो जाही। त अब हमला देवा विदा आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।